चला सोमन पवित्र क्रूस के चिन्ह बना। पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर, आमीन। बिहान की चढ़ावा। ये मेरे यीशु, माया सीसा बिनती काम और दुख सुख तुझे चढ़ाता हूँ कि तेरी पवित्र हृदय से मतलब पूरा हुई। हे हमारे पिता, जो स्वर्ग में है, तेरा नाम पवित्र किया जावे, तेरा राज आवे, तेरी इच्छा जैसे स्वर्ग में है वैसे पृथ्वी पर भी पूरी होए। हमारा प्रतिदिन का आहार आज हमें दे और हमारे अपराध हमें क्षमा कर, जैसे हम भी अपने अपराधियों को क्षमा करते हैं, और हमको परीक्षा में ना डाल, परंतु बुराई से बचा। आमीन। प्रणाम माँ मरिया, कृपा से पूर्ण, प्रभु तेरे साथ है, धन्य स्त्रियों में और धन्य तेरे गर्भ का फल यीशु। हे संत मरिया, परमेश्वर की माँ, प्रार्थना कर हम पापियों के लिए, अब और हमारे मरने के समय। आमीन। प्रेरितों का धर्म सार। स्वर्ग और पृथ्वी के सृजनहार सर्वशक्तिमान पिता परमेश्वर पर मैं विश्वास करता हूँ और उसके इकलौते पुत्र हमारे प्रभु यीशु क्रिस्त पर, जो पवित्र आत्मा के द्वारा गर्भ में पड़ा, कुंवारी मरियम से जन्म लिया, पोंतुस पिलातुस के समय दुख उठाया, क्रूस पर ठोंका गया, मर गया, गाड़ा गया, लिम्बू से उतरा, तीसरे दिन मुर्दों से जी उठा, स्वर्ग पर गया, सर्वशक्तिमान पिता परमेश्वर की दाहिने ओर बैठा है। वहाँ से जीवितों और मुर्दों का विचार करने का आवेगा। मैं पवित्र आत्मा पर पवित्र काथलिक धर्म मंडली, धर्मियों के संबंध, पापों की क्षमा, देह के फिर जी उठना, अनंत जीवन पर मैं विश्वास करता हूँ। आमीन। प्रभु पिता और पुत्र और पवित्र आत्मा की महिमा होवे। प्रभु के दूत ने मरिया को संदेश दिया। प्रणाम मारिया, कृपा से पूर्ण, प्रभु तेरे साथ है, धन्य स्त्रियों में और धन्य तेरी गर्भ का फल यीशु। हे संत मरिया, परमेश्वर की माँ, प्रार्थना कर हम पापियों के लिए, अब और हमारे मरने के समय। आमीन। देख, मैं प्रभु की दासी हूँ, तेरे वचन मुझ में पूरा हो। प्रणाम मारिया, कृपा से पूर्ण, प्रभु तेरे साथ है, धन्य स्त्रियों में और धन्य तेरे गर्भ का फल यीशु। हे संत मरिया, परमेश्वर की माँ, प्रार्थना कर हम पापियों के लिए, अब और हमारे मरने के समय। आमीन। और साप देहवाना और हमारे बीच में रहा। प्रणाम मारिया, कृपा से पूर्ण, प्रभु तेरे साथ है, धन्य स्त्रियों में और धन्य तेरे गर्भ का फल यीशु। हे संत मरिया, परमेश्वर की माँ, प्रार्थना कर हम पापियों के लिए, अब और हमारे मरने के समय। आमीन। हे ईश्वर की पवित्र माँ, हमारे लिए प्रार्थना कर कि हम ख्रीस्त के प्रतिज्ञाओं के योग्य बन जाएं। हम प्रार्थना करें। हे प्रभु, हमने स्वर्गदूतों के संदेश द्वारा तेरे पुत्र ख्रीस्त का देहधरण जान लिया। हमारी यह प्रार्थना सुन ले। अपनी कृपा हमारी आत्मा को प्रदान कर कि हम उसी ख्रीस्त के दुख और क्रूस द्वारा पुनरुत्थान की महिमा तक पहुँच सकें। उन्हीं हमारे प्रभु यीशु ख्रीस्त के द्वारा। आमीन। प्रिय जुगल किशोर टोप्पो और प्रीति कुजूर और दुलाया आयो आबा भाई बहन मन, आज प्रीति और जुगल लगिन सुंदर दिन है के, पवित्र दिन है के और आज कर दिन इमन कर जीवन में महत्वपूर्ण होए के जात है। ऐसे बनकर नया जीवन, अपन जीवन कर नया शुरुआत हुई और हमरे सब मन हिया आही इमन के जे आइज एक दूसरे के समर्पित करबै, एक दूसरे के लगे के अपने के अपन करार करबै एक साथ रहे के लगी और उकर में हमने सम्मिलित होए का ही और हमरे प्रार्थना करब इमन लगिन कि इमन कर भावी जीवन सुंदर हो और सब बेरा मन ईश्वर कर संगे रह के अपन जीवन के जिए के पारबा, ईश्वर कर महिमा और स्तुति लगिन। और कलिसिया आइज रौरे मन के पाई के खुश है और आनंद के साथ रौरे मन के स्वागत करें। तो आइज कर मुख्य अनुष्ठाता रहबै फादर राजेंद्र कुजूर और हमरे दुयो फादर मन हम फादर संगे रहब और मिसा कर समय लगिन कुछ कुछ नियम मन है। मैं प्रचारक का आग्रह करूँ कि बताइए हो जाए। हमरे सोभे मन के अपन राइज के काम करे के लगिन, अपन इच्छा और योजना में शामिल करे के लगिन हर एक जन के बुलाए, हर एक व्यक्ति के बुलायल, हर एक परिवार के बुलायल और अपन जे दुनिया के, विश्व ब्रह्मांड के पवित्र करे के काम है, ओके करवाए धर्म पति पत्नी के माध्यम से, त्यागपूर्ण जीवन ब्रदर सिस्टर के जरिए से, चाहे निडर रह के जियल से भी परमेश्वर अपन उद्देश्य हमार माध्यम से पूरा करे होते। दुनिया के और भी खुशी देवे के लगिन, और भी महिमा मंडित करे के लगिन, और भी भलाई करे के लगिन हमरे सभे मन के ईश्वर बोला है। जुगल और प्रीति के पारिवारिक जीवन के माध्यम से अपन राइज के स्थापना करे के लगिन, दुनिया के और भी खुशी देवे के लगिन, इज्जत और मान सम्मान लाने के लगिन मन के छुई हमरे आइज तीनों पुरोहित और सभे मन प्रीति और जुगल के खास है घटना लगी, पवित्र ख्रिस्त त्याग लगी हमारे आए ईश्वर से प्रार्थना करें ताकि ईश्वर अपन यह योजना में ईमान के अंत तक ईमानदार रहे लगे मदद करना लगे। तब है ख्रिस्त त्याग में भाग लेकर पहले हमरे अपन पाप, दोष, कसूर मन के हमरे ईश्वर के हाथ में सुलभ कर से क्षमा कर भीख मांगब और पाप और बुराई से लड़े के लगिन भी शक्ति मांगब। हम सब मिलकर बोले। हे भाई बहनों, मैं सर्वशक्तिमान पिता परमेश्वर और आप लोगों के सामने स्वीकार करती हूँ कि मैंने मन, वचन, कर्म से और अपना कर्तव्य अपराध करने से बार बार पाप किया है। मैं अपना दोष स्वीकार करती हूँ। इसलिए मैं दुनिया कुमारी मरियम से, सब स्वर्गदूतों, सब संतों और आप लोगों से, हे भाई और बहनों, विनती करती हूँ कि आप मेरे लिए प्रभु यीशु से प्रार्थना करें। सर्वशक्तिमान ईश्वर हम लोगों पर दया करे और हमारे पाप क्षमा कर हमको आनंद जीवन प्रदान करे। आमीन। दया करा भगवन, दया करो हम पर भगवन। हे दयालु प्रभु, हमारा निवेदन सुनकर इन सेवक स्वीकार जुगल और पृथ्वी पर अपनी कृपा बरसा। तेरी वेदी के सामने जिनका विवाह समारोह हो रहा है, इनका पारस्परिक प्रेम दृढ़ हो जाए, ऐसे कृपा कर, हमारे प्रभु और तेरे पुत्र यीशु ख्रीष्ट के द्वारा, जो ईश्वर होकर तेरे तथा पवित्र आत्मा के साथ युगानुयुग जीते और राज्य करते हैं। वचन की अभिव्यक्ति से। पहला पाठ, उत्पत्ति ग्रंथ, अध्याय 1, वचन संख्या 26 से 28 और 31। उसने नर और नारी के रूप में उसके सृष्टि की। ईश्वर ने कहा, हम मनुष्यों को अपना प्रतिरूप बनाए, वह हमारे सदृश हो। वह समुद्र और मछलियों, आकाशों और पक्षियों, घरेलू और जंगली जानवरों और जमीन पर रेंगने वाले सब जीव जंतु पर शासन करे। ईश्वर ने मनुष्यों को अपना प्रतिरूप बनाया। उसने उस ईश्वर का प्रतिरूप बनाया। उसने नर और नारी के रूप में उसने सृष्टि की। ईश्वर ने यह कहा, यह कहकर उन्हें आशीर्वाद दिया, फलो फूलो, पृथ्वी पर फैल जाओ और उसे अपने अधीन कर लो। समुद्री की मछलियों, आकाश के पक्षियों और पृथ्वी पर विचरने वाले सब जीव जंतु पर शासन करो। ईश्वर ने अपने द्वारा बनाया हुआ सब कुछ देखा और वह उसको अच्छा लगा। यह प्रभु की वाणी है। Thank you. संत मती के अनुसार पवित्र सुसमाचार। जय। अध्याय 7, वचन संख्याएं 21, 24 और 24 से 29 तक। यीशु ने अपने शिष्यों से कहा, जो लोग "हे प्रभु, हे प्रभु" कहकर मुझे पुकारते हैं, उनमें से सब के सब स्वर्ग राज्य में प्रवेश नहीं करेंगे। जो मेरे स्वर्गीय पिता की इच्छा पूरी करता है, वही स्वर्ग राज्य में प्रवेश करेगा। जो मेरी ये बातें सुनता और उन पर चलता है, वह उस समझदार मनुष्य के सादृश्य है, जिसने चट्टान पर अपना घर बनवाया। पानी बरसा, नदियों में बाढ़ आई, आंधियां चली और उस घर से टकराई, तब भी वह घर नहीं ढहा, क्योंकि उसकी नींव चट्टान पर डाली गई थी। जो मेरी ये बातें सुनता है किंतु उन पर नहीं चलता, वह उस मूर्ख के सादृश्य है, जिसने बालू पर अपना घर बनवाया। पानी बरसा, नदियों में बाढ़ आई, आंधियां चली और उस घर से टकराई। वह घर ढह गया और उसका सर्वनाश हो गया। जब यीशु का यह उपदेश समाप्त हुआ, तो लोग उनकी शिक्षा पर बड़े अचंभे में पड़ गए, क्योंकि वह उनके शास्त्रियों की तरह नहीं, बल्कि अधिकार के साथ शिक्षा देते थे। यह प्रभु का पवित्र सुसमाचार है। ख्रीस्त की जय। आइज जुगल किशोर और प्रीति कर जीवन कर सबकर से बड़का घटना, सबकर से पावन और सुंदर ऐतिहासिक घटना आज के दिन में हुआ है और जुगल किशोर के और प्रीति के ईश्वर में छी अगुआ के जरिए और शायद कैनो झनिकर में शामिल है, लेकिन ये योजना के खुद ईश्वर ने रचना है और ईश्वर है खुद रचना कर है, योजना के बना है, अपन इच्छा के पूरा करे खोजन से करता है। ईमान के उतने हैं ताकत, उतने हैं बाल, उतने हैं शक्ति और कृपा देवे जितना दरकार है और उतने हैं मजबूत बनाए। आज से जुगल किशोर और प्रीति लगिन एक जिम्मेवारी, दायित्व के जीवन शुरू है। ईमान आज से एक दूसरा के अपन शरीर हो, सोच विचार हो, फैसला हो, सबके रेस्पेक्ट करे के, इज्जत करे के जिम्मेवारी लगे और ये जिम्मेवारी ईमान कर लगिन स्वर्ग बनाए कर जिम्मेवारी, अपन धर्म पति पत्नी के जीवन के स्वर्ग बनाए, पति पत्नी होई के जे शिशु धन वरदान कर में भेटाई, एक छोट परिवार होई के स्वर्ग रईस बनाए कर जिम्मेवारी और यह परिवार वो एकता मेल प्रेम से रही के धर्म के तत्व और स्वभाव आचरण के जी के गांव टोला में, अपन पड़ोसी में, कलीसिया और समाज के, स्वर्ग राइज के शांति और खुशी, मान सम्मान के बांटे के जिम्मेवारी। बाइबल का है कि ईश्वर दुनिया में आए हैं ताकि दुनिया के जीवन भेटे। जोहन अध्याय 10 वचन 10, वही लगिना हो कि तोरे के जीवन भेटे और भरपूर जीवन भेटे। और है जिम्मेवारी के आए जी दियो झन के जुगल प्रीति के देव आशीर्वाद दे है, देवत हैं इवन के शादी जीवन में संस्कार के माध्यम में आशीर्वाद अपने दुनिया के राम तक रहे के लगिन भी वो प्रतिज्ञा कर हैं, देखा मैं तोर संगे दुनिया के राम तक हो ईसन के और से करते हैं। ईमान के वो प्रकार के जिम्मेवारी, जीवन भरपूर जीवे के जिम्मेवारी देवाते, कृपा देवाते कि दिवसन एक दूसरा लगे भरपूर जीवन जीवे, खचाखच जीवन, पर्याप्त जीवन, प्रचुर जीवन जीवाए। और है जेखन अपने में महसूस हुई कि हमारा प्रचुर जीवन है, जान है, वह जीवन और जान के मन सबके देते जावा। भरपूर जीवन जिए के लगिन और भरपूर जीवन देवे के लगिन ईमान के बुला हाथ बेटा। भरपूर जीवन है स्वर्ग रही के और सारी जीवन में धर्मपति पत्नी एक दूसरा के ऐसे जिए में उ ताकत है ताकि मन भरपूर तक परिपूर्णता तक पहुंचे। और से करते हैं ईमान के है जिम्मेवारी घटा प्रचुर जीवन जिए। बाइबल में भी कहल जाए है कि तोहरे के ई दुनिया में ही लगिन भेजल जाए कि तोहरे फार फारवा, प्रचुर फार फारवा, काटी काटी नहीं, थोड़े थोड़े प्रचुर थी फार लगिन नहीं, ये प्रचुर जे अपन लगिन अगला माने लकठक है वो बात नहीं, अपन परिवार लगिन अगला लकठक है वो बात नहीं, लेकिन बृहत परिवार लगिन ईश्वर के आदमी मन के लगिन वो फाल उत्पन्न कर और से करते हैं उकर फाल उत्पन्न करे के लगिन परमेश्वर जुगल और प्रीति का इस गिरजा है एक दूसरे के जेखन अपने मन संस्कार करें वहाँ ताकत दे, वो आशीर्वाद दे फाल। हमारे जाने गोटे गाछ बढ़ेला, फूलेल, फरेल और विकसित है कतने कतना गाछ। आंबा गाछ हमारे दही थी साधारण हमारे लिए गवा गाछ है, एक एक गाछ हर एक साल हजार हजार संख्या में फरेल, फरेल कि नहीं और इतना विकसित होता है, इतना वो अपन अपन वो थी सृष्टि के आशीष के इतना बढ़ा खो जाते, पूंजी करे खो जाते। तो ये दियोज हैं अपन शिशु धान के माध्यम से, अपन सोच विचार के माध्यम से, अपन धार्मिकता के माध्यम से, अपन पवित्र जीवन के माध्यम से, भलाई सोचे से और मने भार उत्पन्न करवाए अपन जगह। गिरजा जाए पवित्र संस्कार में मन सम्मिलित हो से अब स्वीकार परम प्रसाद मिसा बलिदान में भाग ले से, संगत में भाग ले से, धर्म कर्म के प्रोग्राम ले ले भाग ले से, कारिश्मय होला विनती प्रार्थना होला घर में और कलीसिया में गिरजा मंडली में हॉल से, समाज में उठन बैठन करल से, अपन डिपार्टमेंट ऑफिस के आदमी से मिल जुल के रहल से बगरा फल उकर लगन बोलल जाए। एवन एक एक जन रहें और एखन दुई जन होत हैं जे जुगल के कामी महसूस होत रहे, केखो मोठन मोर लगन दरकार रहे, प्रीति के लगात रहे कि मोर लगे दरकार है अपन जीवन में बगरा करे के लगिन, बगरा फल उत्पन्न करे के लगिन दियो जन के एक दूसरा के दे, ताकि एक दूसरा मने कोनो भी कठिन से कठिन समय में भी मन एक दूसरा के इतना ताकत देवे, इतना ताकत देवे, इतना हौसला देवे, इतना सांत्वना और दिलासा देवे, ढाढ़स देवे। वो शक्ति ईश्वर दे, कृपा दे। आज देख हो जाए। सुसमाचार में कितना सुंदर बात के कहा जाए जे जेकर नींव गो मजबूत है नी, उगो कोनो परिस्थिति वाले भी डगमगाए वाला ना रहे। परिवार के जीवन में, शादी जीवन में ये संस्कार, दाम्पत्य जीवन में कठिनाई है। दुनिया में जिया थे, दुनिया में पाप है, बुराई है, अभिमान है, परिस्थिति है, घटना है, अभी और लगते रहा। जैसे बाइबल के रहे में हमने देखी वहाँ बाढ़ आई, तूफान आई, टक्कर आई, तो दियो परिस्थिति लगी ना है। जे जे घर को बेस मजबूत नींव में है और जे घर हल्का कमजोर नींव में है, परिस्थिति गोटे के ईमान के शादी जीवन में भी जैसन दूसरा मन के शादी जीवन में परिस्थिति आवे उसने आवे, लेकिन एक दूसरा के प्रति यदि प्यार के इतना गहराई है, ईश्वर के रूप में आस्था, भरोसा और विश्वास को मजबूत है, होले अन्य भी परिस्थिति हो, दुनिया के कोनो शक्ति तूफान हो, अविश्वास रखे के भी बाई चांस एक जना अविश्वास होले भी, ईमानदार नहीं रहले भी, एक जन के विश्वास और प्यार के इतना जोड़ी, इतना जोड़ी न्यू गो गहराई है, मजबूत है। और से करता है गिरजा विनती और इसे परंपरा मन के छोड़े नहीं, वहां से ताकत तो है, वहां से ताकत तो हर असल ताकत वहां से। तो हर दियो जन के आदान प्रदान से, विश्वास से, विश्वास के जीवन से एक दूसरा के पूरा ताकत भेटे और भरपूर जीवन भेटे, कोनो भी परिस्थिति के सामना करे के और कोनो भी परिस्थिति के जीते के लगे तीसरा आदमी के रे कोठो जरूरत ना के, दुनिया के कोनो ताकत के कोठो जरूरत ना के, जे तोहर अंतर में तोहर भीतर है जे के ईश्वर दे और वह लगे तोहरे के जीवन दिया जाए। और वह नेव के मजबूत करे के वजन है तो मिसा बलिदान और संस्कार के जरिए से। और हमरे जनी यह विश्वास को यह धर्म के जितना भी परंपरा है वहाँ भाग लगे और भी मजबूत है और परिवार के विनती और भी मजबूत करी वह लगे। और एक ठो चीज है जे खान हमरे कोनो देख खोजी जे हमरे जे कंट्रीब्यूशन करे वो सब भी हमार जीवन लगने एक दूसरा लगने स्वाभिमान और इज्जत से करता है। चांदा भेदा देवे एक गरीब के हो, एक भिखारी के हो, मने गांव घर ले जे एकदम बीमार समय में है के तकलीफ में है मन के दान करे से दियो जन मिल के मने कुछ ना कुछ दान जहाँ जाकर दरकार है जितना ताकत है उतना देख से एक एथी गोटे फीलिंग हुई मने धर्म पत्नी के फीलिंग हुई मोर धर्म पत्नी इतना उदार दिल के रहे, इतना बेस्ट दिल के रहे, गोटे स्वाभिमानी और इज्जत मान सम्मान के गोटे फीलिंग हुई। पहले धर्म पति के भी फीलिंग हुई, धर्म पत्नी के भी फीलिंग हुई। वो फीलिंग मन इस साधारण थी स्वभाव से और चरित्र से आवे, जे धर्म से आवे, जे विश्वास से आवे। हमार धर्म ख्रिस्तीय धर्म तो दूसरा मन के लगन जिए के अपन जान तक दे के दूसरा मन के जान देवे कर, जीवन देवे के धर्म है के और यह सच्चाई को बगरा मात्रा में हमरे शादी जीवन में यदि कार्य करब होले स्वर्ग लिखी जीवन को स्वर्ग लिखी। तो धर्म करम अलग, समाज में उठन बैठन अलग, उकर से एक दूसरा के स्वाभिमानी फीलिंग हुई। इतना सुंदर मोर धर्म पति, इतना सुंदर मोर धर्म पत्नी, इतना बेस सोच से, इतना बेस चरित्र से है, वो प्रकार करे और के को मदद करे। हमरे गरीब से गरीब रहले भी मदद कर ले। एखन हमरे कोनो चास के रिमा से कुछ दे देले, हमरे मन के जैसन अंतर बेस लगे धर्म पति पत्नी गुठिया के हमरे केहू भी दवा होले उतने ही ताकत ले। ऐस में है कई ठो बात मन के कई के रौरे मन के ईश्वर के आशीर्वाद लेकिन मैं विनती करे खोजन। हमरे फादर मन नहीं तीनों जन और हमरे विनती करे ताकि ईश्वर रौरे मन के जुगल और प्रीति के सारी जीवन में एकदम सुंदर, पवित्र और ताकतवर, मजबूत बनाए के, उदाहरण मॉडल लेके बनाए के रखता। ईश्वर हमरे सब मन के आशीर्वाद दे। जुगल किशोर प्रभु और प्रीति हुजूर, आपने ईश्वर का वचन सुना है। इसके द्वारा ईश्वर ने हमें मानव प्रेम और विवाह का महत्व समझाया है। अब मैं कलीसिया के नाम पर आपकी इच्छा के बारे में प्रसन्न करता हूँ। हे जुगल और प्रीति, क्या आपने बिना दबाव से और राजी खुशी से विवाह करने का विचार पक्का कर लिया है? जी हाँ, कर लिया। क्या आप पति पत्नी बनकर जीवन भर एक दूसरे से प्रेम करने तथा एक दूसरे को आदर करने को तैयार हैं? जी हाँ। क्या आप ईश्वर के हाथ से संतान को वरदान समझकर उसे प्रेम पूर्वक ग्रहण करने तथा ख्रीस्त एवं कलीसिया के नियमों के अनुसार उसका पालन पोषण करने को तैयार हैं? जी हाँ। आप विवाह के पवित्र बंधन में बांध जाने की इच्छा करते हैं, इसलिए अपना दाहिना हाथ मिलाइए और ईश्वर तथा उसकी कलीसिया के सामने अपनी मंजूरी दीजिए। हे प्रीति, मैं ज्योतिश्वर कपूर आपको अपनी पत्नी मानता हूँ और एक करार करता हूँ कि जीवन भर दुख और सुख में मैं आपको विश्वासी साथी बना रहूँगा, आपसे प्रेम करूँगा और आपका आदर करूँगा। हे जुगल, मैं प्रीति आपको अपने पति मानती हूँ और यह करार करती हूँ कि जीवन भर दुख और सुख में मैं आपकी विश्वासी संगिनी बनी रहूँगी, आपसे प्रेम करूँगी और आपका आदर करूँगी। आपने कलीसिया के सामने करार किया है। ईश्वर यह करार दृढ़ करने और आप पर अपने आशीष बरसाने की कृपा करे। जिन्हें ईश्वर ने जोड़ा है, उन्हें मनुष्य अलग नहीं करे। गोटे गोटे के धारा तुए जान, गोटे गोटे के धारा। रुमाल के लगाओ, रुमाल के लगाओ, रुमाल के लगाओ। हे ईश्वर, तेरी ही वचन से सब वस्तुएं पवित्र की जाती है। इस अंगूठी, सिंदूर और माला को अपनी आशीष प्रदान कर कि वर वधु तेरी इच्छा और पुरखों की परंपरा के अनुसार इसका प्रयोग करके तुझसे शरीर का स्वास्थ्य और आत्मा की सुरक्षा प्राप्त कर सके। ऐसी कृपा कर हमारे प्रभु ख्रीस्त के द्वारा। हे प्रीति, पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर मेरे प्रेम और ईमानदारी का चिन्ह ये अंगूठी पहन लीजिए। रह दो बाथरूम में। हे जुगल, पिता और पुत्र पवित्र आत्मा के नाम पर मेरे प्रेम और ईमानदारी का चिन्ह ये अंगूठी पहन लीजिए। पीछे पीछे। हाथ हटे, वो हाथ के छेक दिला। होलाक होलाक, रुमाल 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 दे देवे होलाक। और जुगल किशोर टोपो और प्रीति कुजूर एक दूसरा के धर्म पति पत्नी बन जा हैं और कलीसिया लगिन, हमारे समाज लगिन खुशी के बात है कि हमरे के और एक ठो सुंदर परिवार के ईश्वर है दुनिया में, है परिस में अपन इच्छा और योजना के पूरा करे लगिन दे हैं। तो हमरे दियोजन के जुगल और प्रीति के बधाई जनवन। गीत के साइड रखो, गीत के साइड रखो। Thank और आप लोगों का यह बलिदान ग्रहण करे। प्रभु अपनी स्तुति तथा महिमा के लिए और हमारे तथा अपने समस्त धर्म के कल्याण के लिए आपके हाथों से यह बलिदान ग्रहण करे। हे प्रभु, प्रफुल्लित मन से हम यह भेंट तुझे चढ़ाते हैं। इसे दयापूर्वक ग्रहण कर। हे पिता, जिन्हें तूने विवाह संस्कार द्वारा संयुक्त किया है, स्नेह पूर्वक इनकी रक्षा भी कर। हम यह मांगते हैं अपने प्रभु ख्रीस्त के द्वारा। प्रभु आप लोगों के साथ हो। प्रभु में मन लगाइए। प्रभु में मन लगाए हुए। हम अपने प्रभु ईश्वर को धन्यवाद दें। यह उचित और आवश्यक है। पूज्य पिता, यह परम उचित है, हमारा कर्तव्य तथा कल्याण है कि हम सदा और सर्वत्र अपने प्रभु ख्रीस्त के द्वारा तुझे धन्यवाद दें। तूने अपनी प्रजा के साथ एक नया व्यवस्थान स्थापित किया। इसमें अपने पुत्र की मृत्यु तथा पुनरुत्थान के द्वारा तूने हमारा उद्धार किया है। ये हमको प्रभु ख्रीस्त में ईश्वरीय स्वभाव के सहभागी तथा स्वर्ग में उन्हीं के उत्तराधिकारी बनाए। तूने विवाह संस्कार को कृपा का स्रोत बनाकर प्रभु ख्रीस्त की अपार उदारता का परिचय दिया है। इस मध्य जो संस्कार आज संपन्न हो रहा है, वह तेरे प्रेम की अपूर्व योजना प्रकट करता है। इस कारण हम स्वर्गदूतों और सब संतों के साथ तेरा गुणगान करते हुए निरंतर एक स्वर से गाते हैं। पवित्र, पवित्र, पवित्र है आकाश, धरती स्वर्ग तेरी है आबाद। पवित्र, पवित्र, पवित्र है आकाश, धरती स्वर्ग तेरी है आबाद। धरती स्वर्ग तेरी तेरी जान लगे पड़ाई से भर लिया है। धरती स्वर्ग तेरी तेरी जान लगे पड़ाई से भर लिया है। पवित्र, पवित्र, पवित्र है आकाश, धरती स्वर्ग तेरी है आबाद। पवित्र, पवित्र, पवित्र है आकाश, धरती स्वर्ग तेरी है आबाद। आबा तेरे नाम से रौली आवाज़ी, महिमा जय जय हे आबा। आबा तेरे नाम से रौली आवाज़ी, महिमा जय जय हे आबा। पवित्र, पवित्र, पवित्र है आबा, धरती स्वर्ग तेरी है आबाद। पवित्र, पवित्र, पवित्र है आबा, धरती स्वर्ग तेरी है आबाद। हे परमपिता, तू वास्तव में पवित्र है, सारी पवित्रता का स्रोत है। हम तुझसे निवेदन करते हैं, तू यह उपहार अपने आत्मा के संस्कार से पवित्र कर दे। यह हमारे प्रभु यीशु ख्रीस्त का। शरीर तथा रक्त बन जाए। जिस रात को यीशु स्वेच्छा से मृत्यु के लिए सौंपे गए, उन्होंने रोटी ली, तुझे धन्यवाद दिया और रोटी तोड़कर उसे अपने शिष्यों को देते हुए कहा, "तुम सब इसे लो और खाओ। यह मेरा शरीर है जो तुम्हारे लिए बलि चढ़ाया जाएगा।" इसी भांति भोजन के बाद उन्होंने कटोरा लिया, तुझे धन्यवाद दिया और उसे अपने शिष्यों को देते हुए कहा, "तुम सब इसे लो और पियो। यह मेरे रक्त का कटोरा है, नवीन और अनंत व्यवस्था का रक्त, जो तुम्हारे और बहुतों के पापों के क्षमा के लिए बहाया जाएगा। तुम मेरे स्मृति में यह किया करो।" प्रभु यीशु ख्रीष्ट की महिमा हो। प्रभु यीशु ख्रीष्ट की महिमा हो। है हमारे विश्वास का रहस्य। प्रभु यीशु ख्रीष्ट की महिमा हो। ख्रीष्ट मर गए, ख्रीष्ट जी उठे, ख्रीष्ट महिमा के साथ फिर आवेंगे। प्रभु यीशु ख्रीष्ट की महिमा हो। हे परम पिता, यह आज्ञा मानकर हम अपने प्रभु की मृत्यु और पुनरुत्थान की स्मृति में तुझे जीवन की रोटी और मुक्ति का कटोरा चढ़ाते हैं। हम तुझे धन्यवाद देते हैं कि तूने हमें अपने सम्मुख उपस्थित होने और अपने सेवा करने का सौभाग्य प्रदान किया है। हमारा नम्र निवेदन है कि हम सब जो ख्रीष्ट का शरीर तथा रक्त ग्रहण करते हैं, पवित्र आत्मा के द्वारा एकता के सूत्र में बंधे रहे। प्रभुवर हमारे संत पिता फ्रांसिस, हमारे धर्माध्यक्ष निरंजन सुवाल सिंह और सभी याजकों के साथ विश्व भर में फैले अपनी कलीसिया की सुधि ले तथा इसे प्रेम में सिद्ध बना दे। हे प्रभु, हमारे उन भाई बहनों की भी सुधि ले जो पुनरुत्थान की आशा में परलोक सिधार चुके हैं। उन्हें और सभी मृतकों को अपने पुण्य दर्शन का सौभाग्य प्रदान कर हम सब पर दया दृष्टि डाल कि हम भी अनंत जीवन के सहभागी बने और ईश्वर की माता धन्य कुंवारी मरियम, प्रेरित गण और सब संतों के साथ जो युग युग में तेरे विश्वस्त सेवक सेविकाएं बने रहें, तेरा स्तुति गान कर सकें, तेरे पुत्र यीशु ख्रीष्ट के द्वारा। चला हमरे सभे हर मिल के त्रित्व परमेश्वर के गुणगान करा। हे प्रभु ख्रीष्ट के द्वारा, इन्हीं के साथ और इन्हीं में हे सर्वशक्तिमान पिता परमेश्वर। परमेश्वर से प्रार्थना करें, जैसे कि प्रभु यीशु ख्रीस्त ने हमें सिखाया है। एखान बार वधु लगिन विशेष प्रार्थना है और करते हैं तो बार वधु घुटना टेकवाएं, सबने आके इनमें घुटना टेका और कर जुगल किशोर केर और प्रीति हुजूर केर आई बाबा जी दिया है मन पीछे बटे रहमें और हमरे सभे मन यहाँ जी उपस्थित रही आई बाबा मन के आशीर्वाद के बहुत ताकत है। पुरोहित मन के, अभिषेक पुरोहित मन के हाथ लंबाई के प्रार्थना करे में बहुत ईश्वरीय कृपा प्राप्ति होएला और सभे मन के भी प्रार्थना के माध्यम से ईश्वर के कृपा उद्घाटन के रूप में प्रचुर मात्रा में आई। कहते हमरे सभे मन अपन दहिना हाथ के वर वधु बटे लंबाई के प्रार्थना करब पुरोहित। हे ईश्वर, तूने दूल्हे और दुल्हन के पारस्परिक प्रेम को उस व्यवस्थान का प्रतीक बनाया जिससे तूने प्रेम पूर्वक अपनी प्रजा के साथ स्थापित करने की कृपा की है। तेरा अभिप्राय यह था कि विवाह संस्कार के द्वारा प्रभु ख्रीस्त और कलीसिया का आदर्श प्रेम प्रकट हो जाए। हम तुझसे प्रार्थना करते हैं, अपने सेवक सेविका जुगल किशोर टप्पो और प्रीति कुजूर को अपनी शरण में ले ले और इनके हृदयों में पवित्र आत्मा का सामर्थ्य भर दे। हे प्रभु, विवाह संस्कार प्राप्त कर ये अब दंपत्या जीवन में प्रवेश कर रहे हैं। इन्हें यह कृपा प्रदान कर कि इस जीवन में ये तेरे प्रेम का आदान प्रदान करते रहें तथा शरीर और मन में एक बने रहें। हे प्रभु, इन्हें यह कृपा भी दे, जो घर ये बसा रहे हैं उसे परिश्रम से संभाले और अपने संतान को सुसमाचार के अनुसार पालन पोषण कर स्वर्गीय परिवार के सदस्य बनने के लिए तैयार करे। हे प्रभु, अपनी सेविका प्रीति कुजूर को प्रचुर आशीष प्रदान कर, जिससे ये पत्नी और माता का कर्तव्य भली भांति पूरा करके विशुद्ध स्नेह से अपने घर को सुखमय बना दे तथा अपने शील स्वभाव से उसकी शोभा बढ़ाए। अपने सेवक जुगल किशोर टोप्पो को दिव्य आशीष देते रहने की कृपा कर कि ये विश्वसनीय पति और दूरदर्शी पिता का कार्यभार योग्य रीति से संभाल सके। हे पावन पिता, ये दोनों तेरे सामने विवाह सूत्र में बांधकर तेरी वेदी में परम प्रसाद ग्रहण करना चाहते हैं। ये एक दिन स्वर्ग में तेरे प्रीति भोज के सहभागी होकर अनंत काल तक सुखी रहे। ऐसे कृपा कर हमारे प्रभु ख्रीस्त के द्वारा। हे प्रभु यीशु ख्रीस्त, तूने अपने प्रेरितों से कहा है और आज हमें भी कहते हैं, मैं तुम्हारे लिए शांति छोड़ जाता हूँ, अपने शांति तुम्हें प्रदान करता हूँ। तो हमारे और संसार के पापों पर नहीं, अपने कलीसिया के विश्वास पर दृष्टि डाल और हमें शांति, एकता, करुणा, क्षमा और चंगे प्रदान कर। तो युगानुयुग जीता रहता और राज्य करता है। प्रभु की शांति सदा आप लोगों के साथ रहे। हम परस्पर शांति अभिवादन करें। है ईश्वर के मेमना, अपना जीवित प्रभु यीशु ख्रीष्ट, जे दुनिया कर सब मानव जाति कर पाप के मिटाए थे। हमरे सर्वन धन्य की जवान के प्रभु अपन है भोज में बोला है। हे प्रभु, मैं इस योग्य नहीं हूँ कि आप मेरे आवे, जिंदगी सब करे और आपकी आत्मा संतोष जाएगी। आज कर आकर्षण कर केंद्र नया वर वधु जुगल और प्रीति। और आज कर इस समारोह में, पवित्र समारोह में शामिल हुए आवाज सोब आया बा भाई बहन मन और फादर राजेंद्र और फादर बेनेडिक्ट, नवरे सब मन के जय यीशु। और हमरे फादर मन बर से और एक बेर जुगल और प्रीति के नवा जीवन लगिन शुभकामना देती हुई हमरे बधाई कहिल। और नवरे मन कर जीवन ईश्वर कर कृपा में रहो और नवरे मन कर जीवन सुंदर और सफल हो। और आज ये हमरे मन सुन लीजिए वचन के हमरे के प्रवचन के रूप में प्रवचन दिले फादर राजेंद्र, सुंदर गोइठ मन के हमरे के कही है, हमरे के याद रखा और जीवन में हमेशा ये बेरा आंधी आवी, तूफान आवी, गोइठ मन के याद रखा और आज के दिन के याद रखा। हमरे मजबूत होए के बारा, हमरे मजबूत होए के ठड़ाए और आगे बढ़े के बारा। और सुंदर मिस्सा पूजा और प्रवचन लगिन फादर राजेंद्र के मोय पारिस पर से बहुत बहुत धन्यवाद देवन और हमार लगिन प्रार्थना करे के लगिन और ओकर प्रार्थना हमार संगे हमेशा रही। और हमरे भी फादर राजेंद्र लगिन प्रार्थना करब और ओकर जे भी ईश्वर के राज्य के बढ़ाए के लगिन काम करत है, उनके ईश्वर हमेशा मदद करब। और सुंदर ढंग से हमरे के भक्ति भाव बहुत सुंदर लगलक, विशेष रूप से मुझे बहुत बेस लगलक कोयर इतना सुंदर। और ई गीत के माध्यम से हमरे के ईश्वर से जुड़े के लगिन ई गीत मन हमरे के मदद करे। और जे आज के जे वातावरण रहे, बहुत सुंदर रहे। मैं कोयर के भी बहुत बहुत धन्यवाद दो और मन है कि बेस काम आगे भी करते रहो। ईश्वर रौरे मन के आशीर्वाद दो और रौरे सब आयो बाबा मन के भी धन्यवाद दो नावे के लगिन और जुगल और प्रीति के लगिन प्रार्थना करे और उमन के जीवन में हमेशा साथ देवे के लगिन रौरे मन भी यहाँ आही तो जीवन में भी उमन के साथ देव। और यह बताए के लगिन भी आज हमरे यहाँ जमा हुई ही। और सब मन के धन्यवाद। हमरे सब मन के ईश्वर आदि आशीर्वाद करो, हमार सबकर कल्याण हो, सबकर मंगल हो। हमरे अंतिम प्रार्थना लगिन खड़ा है। মই কি मोर बटले हमारे कलिजरेन सेंट इग्नासियस परिस फादर संतोष विशेष धन्यवाद देवन। तो डायरेक्ट अपन संगे नी गोठिया रहे है, सभी आशीष आवत देखे, लेकिन प्रचारक मामले के प्रचारक भी रहे और लोग भी रहे और फादर बहुत उदारता से मौके है ख्रिस्तिया आगे बढ़ाए के लगिन मौके मौका दिलें। मैं फादर संतोष के मैं तहे दिल से धन्यवाद देवन। और फादर बेनेडिक्ट, जहिया भी मैं फादर संगे बैठन, मोके अपन आजा लखे लगे, मोके नाती लखे लगेला और एक दूसरा फील अनुभव है। बुजुर्ग मन संगे बैठले मन के जीवन के वाइब्रेशन दूसरा है और सांत्वना दिलास और ज्ञान भेटायल। तो ए लखे पुरखा पुरखा फादर मन संगे रहे मुझे बहुत सुंदर लगेल। फादर हमार संविधान में उपस्थित रहें, प्रार्थना करना है तो सेकर लगी दियो फादर के मैं बहुत बहुत धन्यवाद और जय यीशु। जय यीशु। प्रचारक एडवर्ड के बहुत साल से मैं जनम 15 साल हो गया है। बहुत जोशीला, बहुत टैलेंटेड, बहुत व्यस्त स्वभाव है एडवर्ड प्रचारक के, मुख्य प्रचारक के और बहुत मददगार भी। इसके रहे समारोह में बहुत मदद के जो है क्रिस्तिया के चढ़ाए के लगिन मन के जो है वर वधु के परिवार के। तो मुख्य। उत्तम रचना के द्वारा के लिए बहुत धन्यवाद और जय यीशु। हमरे जुगल किशोर टोपो और प्रीति कुजूर के बधाई जनाइल, शुभकामना जनाइला। सुंदर परिवार ईश्वर तोरे दियो झन के दे हैं और इसे जिया ये पवित्र दाम्पत्य जीवन की ये शादी माने बिहा लेके पति पत्नी लेके जितना भी आपका है प्रेजुडिस है उन्हें के तोरे गलत सही के तेमी संविधान से आशीष तोरे मन के हमारे सब जरिए से ईश्वर दिए हैं। सब माने गलत सही कर दो कि दाम्पत्य शादी जीवन एकदम सुंदर के परमानेंट ठीक है सब हमरे हे लगिन तोहरे मन के शुभकामना हमरे देवाती और जुगल किशोर कर परिवार और प्रीति बुजुर्ग कर परिवार के भी बधाई। बृहत परिवार बृहत समाज रहे पाई यह परिवार के रिश्ता और भी मजबूत करूँ और भी दृढ़ करूँ एकदम सुंदर बना। जे भी है जुगल और प्रीति के जुमे के लगिन अगुआ काम कई है जितना भी घर देखी से गुटिया और बड़ गुटिया मननी सब कोनो समारोह आता है इसका समारोह जे भी कर में सक्रिय हैं भाग हैं सबके धन्यवाद देला। और जैसे फरार संतोष कहत रहे बढ़िया बढ़िया गीत के कोयर मन चुन बहुत सुंदर लगे एकदम धार्मिक धार्मिक गीत के भक्ति गीत और बढ़िया बढ़िया एकदम सुंदर एकदम राग बहुत सुंदर और बढ़िया गली और भजनिया मन तो बहुत सुंदर। तो और मन है के जरिए से हमारे मन का और भी भक्ति भाव से और भी लगन से ईश्वर तक पहुँचा ही और ईश्वर के आशीष पाने में देते ही कहते हैं बहुत बहुत धन्यवाद। और वीडियोग्राफर मन कैमरा वाला मन और मन तो मन के डॉक्यूमेंटेशन में मदद करा थी और मन के सहभागिता लगिन भी विशेष धन्यवाद। और एक बेर और सबे मन जे मन यहाँ जमा होके जन के लगिन प्रार्थना करी सब विशेष धन्यवाद। जय कृष्ण। प्रभु का कहना है मैं तुम्हें नई आज्ञा देता हूँ, जैसे मैंने तुम्हें प्यार किया है तुम भी एक दूसरे को प्यार करो। यूहन्ना अध्याय 13 वचन 34। हम प्रार्थना करें। हे प्रभु, तेरी विधि से दिव्य भोजन ग्रहण कर हम तुझसे प्रार्थना करते हैं कि ये वर वधू जो विवाह संस्कार से संयुक्त हो गए हैं तो उससे सदा मिले रहे और तेरा नाम मनुष्यों तक प्रकट करते रहे। हमारे प्रार्थना सुन हमारे प्रभु ख्रीस्त के द्वारा। वर्तमान मोर नवाब आशीर्वाद कर प्रार्थना है। सर्वशक्तिमान पिता ईश्वर आप दोनों को अपना आनंद और शिशुदान प्रदान करे। ईश्वर का एकलौता पुत्र सुख दुख में दयापूर्वक आपकी सहायता करे। पवित्र आत्मा ईश्वर आपके हृदयों में अपने प्रेम का संचार करता रहे। प्रभु आप लोगों के साथ हो। और आपकी आत्मा के साथ भी। आशीर्वाद आप लोगों को प्रदान करे परमेश्वर सर्वशक्तिमान पिता पुत्र आत्मा। जय ख्रीस्त की शांति में जीवन बिताए। आओ यीशु हमारी निकिया शीश दियो। आओ यीशु हमारी निकिया शीश दियो। पूजा समारोह दोपहर में समाप्त होला। एकर अंतिम प्रार्थना और अंतिम प्रार्थना के बाद में मो जितना यहाँ उपस्थित वर वधु के रिश्तेदार सब मन के मैं ये अनुरोध करो और यहाँ एखन केवल वर वधु और दियो संग छोड़ा संग छोड़ी और आयो अबा और हमार संग गुड़ियाली के मोर एक झन वहाँ से बुजुर्ग और हमार यहाँ कालीझरेन पारी मने पर मजे मंडली के एक झन बुजुर्ग पाँच छः प्रचारक हो या इतने का निया खाली उपस्थित हवय और बाकी मन जितना का रही सो मने उन्हें अति सुखल काठ है देखवा तुम्हें और नहीं बना रहे जे पर वो मुर्ख पसंद डोरी डोरी के नहीं हो सो अथी मन काठ है पति मन है वो उड़िया जी है। तो ठीक है, मैं जैसे कहा इसलिए का मैंने राउंड मन बैठ के रहा और बाकी मन उन्हें जोरदार है इसके लिए, जोरदार, कमजोरी नहीं। तो फादर के।